अरे बचवा आज है का कहतरे गे पतोहिया से काहे अपना तरफ कइले बारे जाना तो काहे कइले बानी आज काहे कइले बारे गे तनी बताओ ना ला सुनो देश विदेश में चलता नामा ए जानू कलम करानावा बाबा साहब लिखल संविधानवा ए धन कलम करानावा ए जानू कलम करानावा बहु जन के सनावा देश विदेश में चलता नामा ए जानू कलम करानावा करतरे सुगुनी बखानावा ए धन कलम करानावा कैले खूब पढ़ाई छोड़ी के परिवार हो भीम जी के चलते मिलल हमके अधिकार हो कैले खूब पढ़ाई छोड़ी के परिवार हो भीम जी के चलते मिलल हमके अधिकार हो इहे हवे भारत के रतनवा ए जानू कलम करानावा देश विदेश में चलता नामा ए जानू कलम करानावा देश विदेश में नामा ए जानू कलम करानावा छुआ छूत मिटैले कैले उजियार हो रहले अंग्रेज छोड़ के भइले फरार हो छुआ छूत मिटैले कैले उजियार हो रहले अंग्रेज छोड़ के भइले फरार हो इत हवे भीमा के लालानावा ए जानू कलम करानावा करतरे सुगुनी बखानावा ए जानू